जब दिल में ऐड कर लिया है तो अपनी फैमिली में भी ऐड कर लो। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर बहुत ही प्यारा फिल्म हम है राही प्यार के ऑफिशियल टीजर रिलीज हो चुकल बा। जी दुनिया के कौना भी लड़की से ब्याह कर बाकी घर में तहर ब्याह ना होए देव। हम दोनों की शादी नहीं हो सकती है। आई एम सॉरी विजय। होखे वाला ना बा, अभी ये रिलीज हो चुकल बा और आप लोगन के बतावा तानी कि कैसे देखे के बा। लेकिन हो से पहले फिल्म के बात कर ली। ये फिल्म में पवन सिंह जी बड़े, काजल राघवानी जी बड़ी और एगो नया हीरोइन बड़ी जिनका नाम बा हर्षिका पूनाचा। जी हाँ, हर्षिका पूनाचा। और ई फिल्म के प्रोड्यूसर अभय सिन्हा जी बड़े, शिवांशु पांडे बड़े, डायरेक्टर प्रेमांशु सिंह बड़े। और यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर एक ऑफिशियल टीजर रिलीज भइल बा, जो कि आप लोग जाके देख सकतानी। करीब 20 सेकंड के ई टीजर बा, जोना में आप लोगन के लव स्टोरी देखे के मिली, लोकेशन शानदार देखे के मिली और ज़्यादा कुछ तो ना बा, लेकिन जितना बा बहुत ही शानदार बा। फुल ट्रेलर भी बहुत जल्द आप लोगन के बीच में आए वाला बा, तो ओकरो इंतजार करी। जैसे ही आवे वाला हो चाहे आ जाए, ओकरो जानकारी आप लोगन के दे देम। अगर अभी आप लोगन के ट्रेलर टीजर देखे के बा तो नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दे देले बनी, जाई जाके क्लिक करी और टीजर देखी और आनंद ली। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लोगन के परवरिश लंदन में कैदी और उम्मीद